पाणी री कांई व्यवस्था हो बादशाह? अरे पाणी री बहुत व्यवस्था है, दो टूंटी जे जको अबे पूगती बस्ती अरुड़ा में तो अबे इतना जणा, अर कणे कणे पाणी छोड़े, तीजे पांतरे छोड़े, अर घर में ए टूंटियों लगाई तो हमें पाणी आवे कोनी, छिनियो 1-2 दिन दे ने बंद कर दियो। अच्छा, खाली मोरत मोरत आते ही पाणी दियो? बस बात है, टूंटियों हैंग लगा दी, कर दी, मैं मेहनत करने मारा पया लगाए ने, तो मां तो जो पाणी नी दे रिया हो। ए, बादशाह, कित कित पया भरिया हो टूंटिया रा? भरिया सा 1100, 1500। पया भरिया, बाकी पाणी नी आवे। हाँ। और पूरा गांव रे माने, इने खिंवल गांव रे माने, पाणी री व्यवस्था रे नाम माने, ये दो टूंटियां लागोड़ी। घर घर भरिया, मैं एक थोड़े भरिया हूँ। हाँ, घर घर भरिया, 400, 450 गरीब बस्ती है, हाँ। लेकिन पाणी कोनी गांव रे माने, पाणी री गांव रे माने पाणी कोनी, बहुत सबिता हालत बिगड़ी। जण गर्मी रे माने फोड़ा पावणा पड़ता रही। फोड़ा ज पड़े से पछे। ए, बाई जी, कितना हिलारा करो दिन भर पाणी रा? हिलारा तो अब सही जी ले जाओ जो। पाणी आवे गांव रे मायने? पाणी तो आवे कटे बचे, अबे छोड़ दिया है। देखो बाई जी, वो जे भी मरवान मारो ही जी दुख पावे ने। तो अभी आवे है, कोनी आवे पाणी। और एड़ी लाई में पाणी कीकर देवो? पछे अब छोड़े जणे ले जाओ तो उसको कोई तो मोड़ो। अठे आने लेण लगावणी पड़े। हाँ, लेण लागे। माथा फूटे पाणी वाते। पछे आइस तो। ए, लड़ीजणो पड़े आपस रे मायने। हाँ। पड़े। पाणी नी आवे तो लड़ीजणो ही पड़े। तो देखो बाई जी, थाई अबे कई एक बोझ है, थान कने माफ कर दो। व्यवस्था पाणी री बादशाह कळापणो घणो करियो। पाणी री व्यवस्था बहुत खराब है, पूरा गांव में दो टूंटी है सार्वजनिक, जिनमें भी हफ्ता में 1 या 2 दिन पाणी आवे। घर घर कनेक्शन पाइप तो निकाल दिया, बाकी पाणी नी आवे। पाइप रे माने हवा ही कोनी आवे। हवा ही नी आवे बिल्कुल। एक दिन 2 सेकंड रो पाणी आयो, टिपका पड़िया दो न बंद। दो टिपका में ही? बस। गांव वाला ने राजी कर दिया। राजी कर दिया कि हाँ, एक दिन ताळे बजाए दी, बस पाछो की कोनी। आको नेड़ो ही कोनी। नेड़ो ही कोनी। आंख्या में ही कोनी। आंख्या में तो है। आंख्या में तो है। एक बताओ, गांव रे माने पाणी री व्यवस्था कोनी, जण पछे किनी को कोनी? के धापगा पंचायत में और पाणी री समस्या एड़ी है कि 1200 रुपया टंकर देन घर घर कुडावणा पड़े। दोस्तों नमस्कार, आप हेंगा रो घणा मानू स्वागत है। औपचारिक रूप हूँ बतावणी छूँ, मारो नाम IB Khan है। आप मने मारा फेसबुक पेज माते भी देख रिया और यूट्यूब चैनल माते भी देख रिया हो। दरअसल आज सोजत विधानसभा रो एक खिंवल गांव है, इने खिंवल गांव रे मायने मैं आयोड़ो हूँ। निकलतो हो ने अठे री व्यवस्था देखी जणे वाकई रे माने, बाया बहना जो बहुत पाणी री बात है, तकलीफ पावे। सरकार घर घर में नल देवणा रा मोकळा ही दावा करे, लेकिन आज भी एड़ा कई गांव है, ढाणिया रे माने एड़ा कई गांव है जठे पाणी री बात है, बाया बहना ने भटकणो पड़े और पाणी री बाट जोवणी पड़े। कई बार 2-2 दिनों आवे, कई बार 3-3 दिनों यार, कई बार आवे ही कोनी, आवे तो 1 घंटो या आधा घंटा रो पाणी आवे। तो ओ रायपुर निकलते ही हरिपुर आगला पाड़ी एक खिंवल गांव है और सोजत विधानसभा रो ओ अंतिम गांव है। आगला पाड़े जैतारण विधानसभा और मंगरा अंचल शुरू रह जाया करे। तो बहरहाल मैं इन टाइम रा एक गांव ही पनघट रे मायने माते मौजूद हूँ। आप देखो मारे लारला पाड़ी जठे पाणी री व्यवस्था, दो टूंटियां लागोड़ी, लगभग 400, 450 घरां री आबादी रे बीच रे मान ए मात्र दो टूंटियां लागोड़ी है। आप हालत देख सको, गर्मी रो ओ मौसम है और इने गर्मी रे मौसम रे मायने पाणी हर री जरूरत रिया करे और आडे दिन भी जरूरत रिया करे। बा राम राम करूं। राम राम, राम राम। काई नाम है आपरो? धन्नाराम। धन्नाराम जी, गांव क्यों है? खिंवल। पाणी री काई व्यवस्था हो बादशाह? अरे पाणी री बहुत व्यवस्था है, दो टूंटी जे जको अबे पूगती बस्ती अरुड़ा में तो अबे इतना जणा, अरे कणे कणे पाणी छोड़े, तीजे पांतरे छोड़े, अर घर में ए टूंटियों लगाई तो हमें पाणी आवे कोनी, छिनियो 1-2 दिन दे ने बंद कर दियो। अच्छा, खाली मोरत मोरत आते ही पाणी दियो? बस बात है, टूंटियों हैंग लगा दी, कर दी, मैं मेहनत करने मारा पया लगाए ने, तो मां तो जो पाणी नी दे रिया हो। ए, बादशाह, कित कित पया भरिया हो टूंटिया रा? भरिया सा 1100, 1500। पया भरिया, बाकी पाणी नी आवे। हाँ। और पूरा गांव रे माने, इने खिंवल गांव रे माने, पाणी री व्यवस्था रे नाम माने, ये दो टूंटियां लागोड़ी। घर घर भरिया, मैं एक थोड़े भरिया हूँ। हाँ, घर घर भरिया, 400, 450 गरीब बस्ती है, हाँ। लेकिन पाणी कोनी गांव रे माने, पाणी री गांव रे माने पाणी कोनी, बहुत सबिता हालत बिगड़ी। जण गर्मी रे माने फोड़ा पावणा पड़ता रही। फोड़ा ज पड़े से पछे अब। पाणी रा फोड़ा पड़े। अब पाणी छोड़ दियो है। अब हार का मैं कणे तड़पां। अच्छा, सुबह बाट जोवणी पड़े। हाँ, अबे पाणी के एवड़ू निया सब उसर का कोई काम धंधे मजूर सब गी परा। अब हुनो पाणी छोड़ दियो। जणे अबे मैं खोटी रेन पाछा आया। जण भाई। लड़िया टेम माते पाणी नहीं। टेम माते पाणी आवे तो की अगरी पल्ले। हाँ, अगरी पल्ले। बे टाइम पाणी दे, तावड़ा रे मान पाणी दे। हाँ। सुबह शाम आने री टेम है के। अच्छा, सुबह शाम पाणी टाइम, बा सा अठे आओ देखो, नेड़ा आओ देखो, अठे आओ। राम राम करूँ पहले तो, अठे नेड़ा आओ। अठे आओ, अटले पाड़ आओ, अटले पाड़ आओ। काई नाम है आपरो? गोपाराम। अटले पाड़ जो देखो। हाँ, गोपाराम। पाणी लेवण आया? हाँ। पाणी री व्यवस्था काई है वो? पाणी री व्यवस्था मोड़ी है थोड़ी। उटला पाड़ जो नी हो। अरे मोड़ी है वो। मोड़ी केड़ी के? मोड़ी थे ही बजा देख लो नी, इन टाइम रो भरो 12 बजे। 12 बजे भरणो पड़े। कोई और काई करे। हाँ, ठीक है, भरो थाने मोड़ एक भाई सा ऊभा है, बुलावणे चाहूँ देखो, नेड़ा हुआ है। सामाजिक कार्यकर्ता है खिंवल गांव रा, राम राम करूँ। राम राम सा। काई नाम है आपरो? कालूराम देवासी है। कालूराम जी देवासी, थोड़ा नेड़ा हो कांजी। हाँ। काई व्यवस्था हो पाणी री, बा सा कळापणो घणो करियो? पाणी री व्यवस्था बहुत खराब है, पूरा गांव में दो टूंटी है सार्वजनिक, जिनमें भी हफ्ता में एक या दो दिन पाणी आवे। घर घर कनेक्शन पाइप तो निकाल दिया, बाकी पाणी नी आवे। पाइप पर माने हवा ही कोनी आवे? हवा ही नी आवे बिल्कुल। एक दिन 2 सेकंड रो पाणी आयो, टिपका पड़िया दो न बंद। दो टिपका में ही? बस। गांव वाला ने राजी कर दिया? राजी कर दिया, हाँ। एक दिन ताळे बजाए दी बस, पाछो की कोनी। आको नेड़ो ही कोनी। नेड़ो ही कोनी। आंख्या में ही कोनी। आंख्या में तो है। आंख्या में तो, एक बताओ, गांव रे माने पाणी री व्यवस्था कोनी, जण पछे किनी को कोनी? के धापगा पंचायत में और पाणी री समस्या एड़ी है कि 1200 रुपया टंकर देन घर घर कुडावणा पड़े। कितना घर री बस्ती है? 400 घर री बस्ती। 400 घर री बस्ती और अधिकतर जको अठा रा लोग है नी, पशुपालन एनो व्यवसाय, खास तौर पशुपालन, लड़िया बकरे, कयो बा सा, वही काम है। हाँ। बड़ी मजूरी। बड़ी मजूरी है। और काई परेशानी है इन गांव रे माने? परेशानी है तो कमी ज नी है। रोड है, आ तो आ रोड में पूरो पाणी भरी जाए। चौमासा रा कम कम 1 किलोमीटर में पाणी भरियो रहे, फुट 1.5 फुट। निकलने की कोई व्यवस्था नी है। बूढ़ो बुजुर्ग निकले पाणी में, कादा में पड़े, बीमार रहे, भाग टूट रहे, कुछ भी रहे, कोई हुणने वाला नी है। बतावणी चाहूँ कि खिंवल गांव है जको सोजत विधानसभा रो गांव है और अठा रा एमएलए साहब है जिनी अबार राज्य रे माने भाजपा री सरकार है, श्रीमती शोभा जी चौहान है जको अठा रा एमएलए लाग्या करे, बेने नी कियो? बाने चार बार कहन आयगा, स्कूल रे मायने टीन शेड रो कियो, वो ही हाल नी आयो। और हाँ, काई कियो एमएलए साहब, काई कियो? एमएलए साहब काई कहे, वो तो पहली सरपंच आयो, वो ने कियो के अबार कोनी हो, कोनी के योजना। अरे मैं कियो, सबाने करियो घर घर, ए आरसीसी तो ए गाड़ियां में अठे मारे हैंग देवासी रे ढाणी में अठे है ही कोनी बिल्कुल ही। कादा में पाणी भरी जाए, जानवर दोरा निकले, वो पाणी लाग जा, हम भरी जा, तो सब भरिया रे, हमें किकर पशु पाल कर? बहुत दोरा। बहुत दोरा। हाँ। लुगाई टाबर किकर निकले चौमासा रे मायने, तो आ व्यवस्था भी रेवणी चाहिए। आ भी रेवणी जोईजे गाड़ियां में हगळे। काई आ व्यवस्था भी रेवणी चाहिए। बहुत जरूरी है साहब। पाणी री ने निकाली री भी व्यवस्था बहुत जरूरी है। हाँ, एक भाई जी, एनु मैं बात, बा सा थोड़ा अटला पाड़ो। हाँ भाई जी, काई नाम है आपरो, काई नाम? नेड़ा हो थोड़ा, अक्सर नेड़ा हो। काई नाम है वो? मारो नाम सोनी। सोनी जी आपरो नाम है। पाणी ले जावण आया? हाँ, पाणी ले जावण आया। भाई जी, कितना हिलारा करो दिन भर पाणी रा? हिलारा तो अब सही जी ले जाओ, जाओ। पाणी आवे गांव रे मायने? पाणी तो आवे कटे बचे, अबे छोड़ दिया है। देखो भाई जी, वो जे भी मरवान मारो जी दुख पावे ने। पाणी तो अभी आवे है, कोनी आवे पाणी। और एड़ी लाई में पाणी किकर देवो? पर अब छोड़े जाने ले जाओ तो काई कही तो मोड़ो। अठे आने लेण लगावणी पड़े। हाँ, लेण लागे। माथा फूटे पाणी वाते। बस आइस तो। लड़ीजनो पड़े आपस रे मायने। हाँ। पड़े। पाणी नी आवे तो लड़ीजनो ही पड़े। तो देखो अबे भाई जी, थाई अबे कई एक बोझ है, थान कने माफ करजो। तो देखो बोझ है मारो। काई नाम बतायो? सोनी। सोनी जब जाओ तो बहरहाल आप देखो, ओ खिंवल गांव है, इन खिंवल गांव रे पाणी री आ व्यवस्था नाम मात्र री दो टूंटिया है, अन टूंटिया रे मायने जो अबार भाई जी ने, भाई ने एक बा सा बतायो कि जचे जणे पाणी दे, कोई फिक्स टाइम कोनी, कोई टाइम टेबल कोनी, रात रा 12 बजे भी दे दे और दिन रा 12 बजे भी दे दे और कई दिन हादनी इन गांव रे मायने पाणी नी हो, कोई हुणने वालो कोनी, कोई बोलने वालो कोनी, कोई देखने वालो कोनी। केवणा नाम माथे घणी ओ बढ़िया हाईवे माथे आयोड़ो एक गांव है, बढ़िया बार सीसी रोड भी बन रही है, लेकिन गांव री दुर्दशा आ है कि अठे कोई हामी जवणी कोनी। हालांकि ग्राम पंचायत रायपुर लागे, साइत रायपुर लागे, थोड़ो घणो ध्यान भी दे। नरेगा फरेगा चले की? नरेगा चले साल में 1 महीनो, 1.5 महीनो। पंचायत रो काम तो बढ़िया है थाने। और वो भी वन चेतन लगाए दे, बस बात खत्म। अच्छा। जिकने भी बंद कर दी, कोनी चले। अच्छा, बार नरेगा नी चले? नी चले। गरीब गुरबा हैंगा ना क्या घर हिरीका है, जको सब बैठा क्या करे, जो वा भी हुणा ही रेवणी जोईजे। बा सा, लाइट री काई व्यवस्था हो गांव रे मायने? लाइट री कोई है, अबे अठे कोई है कोनी। आगे मोर्चा माथे ई पहाड़ है, रेवणी जोईजे। नी, घर के लाइट टेम माथे आवे कि नी आवे? ये तो आवे तो है। आवे के रात रा जा परी? रात रा तो री जा, तो री जा। अरे अबे कहें कि था लाइटां रे हारे कोनी, लाइटां रे हारे है भाई सा, लाइटां री काई व्यवस्था, क्यों डोकरा रे तो सही जे कोनी। रात में लाइट जावे, लाइट बहुत परेशान करे। माछर खावे। माछर खावे, बारे हुओ तो तपे। हाँ। छोटा पड़े, जावे कठे आदमी। बहुत मुसीबत है। बहुत परेशानी है जिन आ स्थिति है। बतावणी चाहूँ, खिवल गांव है, जको सोजत विधानसभा रो गांव, थोड़ो पकड़ो जको माने भैंसा रो आ सके। तो मैं इन टाइम रा खिवल गांव रा माने मौजूद हूँ और खिवल गांव रा एक नाजी है, एणु ही बातचीत करां। जय नाजी री। जय नाजी सा, जय नाजी। काई नाम है आपरो? देवेंद्र नाथ है सर। देवेंद्र नाथ जी, काई व्यवस्था हो? व्यवस्था तो बार पाणी री थोड़ी मोल माल है, बाकी ठीक ही है। पाणी री मोल माल है? पाणी री मोल माल है सा। थाने री आतर मोल माल कीकर है? पाणी है, मोल माल है सा, बार टाइम मात नी दे रिया है सा। कड़े आवे, कोई टाइम टेबल है? कोई टाइम टेबल कोनी, 10 बजे दे दे, रात रा 12 बजे दे दे। परेशानी घणी है? परेशानी घणी है सा पाणी री। कणी तो 15-15 दिन नी आवे सा। 15-15 दिन नी आवे? हाँ, नी आवे सा। बादशाह कह के दे ही कोनी पाणी, है बादशाह? दे ही कोनी, 15-20 दिन जो बंद कर दियो बीच। अब तो कां करां जोरावर? काई करां बा, काई कर सकां, राज रा काम ही एड़े ही जाओ बा। राज रा पण पछे गरीब तो मरियो जा, थोड़ी हमो जो। गरीब दुख पावे ने, पया में टैंकर कुड़ावणा पड़े, लड़ियां बकरियां बात है। हाँ, बस काई करां, कुड़ावां बस, मूंगा मूंगा। तो बहरहाल मैं इन टाइम रा खिवल गांव रे मायने हूँ। खिवल गांव सोजत विधानसभा रो ओ गांव है। गांव रे मायने पेयजल रो संकट आयोड़ो है और इन दो टूटियां रे भरसे 450 या 500 घर री आबादी, इन माथे अठे ही टाइम माथे पाणी आवे कोनी। उम्मीद करां शासन प्रशासन रा जको भी जिम्मेवार लोग है नी, वे अठे ध्यान दे। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।